मतलब ये है कि हमला जबरदस्ती धरना करा कहिके विष्णुदेव सरकार ह, बीजेपी के सरकार ह जबरदस्ती धरना प्रदर्शन करा कहिके ये तूता धरना स्थल म बैठार दे हवय। और जब हम संविधानिक रूप से अपन मांग ला लेहे बर जात हन, मांगे बर जात हन, पूछे बर जात हन, त ककरो हाथ ला धर के अइंठ देथे, ककरो गोड़ ला धर के अइंठ देथे। जो विष्णुदेव सरकार पुलिस के रूप म एक गुंडा ढिले हे, गुंडा, कि तुमन जावा, अब पुलिस के ऊपर, दिव्यांग मन के ऊपर म पुलिस वाला मन अत्याचार करा। जहाँ भी हमन पाँच झन गेन, पूरा अत्याचार, गोड़ हाथ सब ला चबक के खाली गाड़ी म जो विरोध करत हे, वो बसे म खुसर के मार देत हवय। ए प्रकार से विष्णुदेव सरकार ह हमन ऊपर जुल्म करत हवय, जेकर लिए विष्णुदेव सरकार कड़ी निंदा करत हन हमन बीजेपी सरकार के। और ऐसन सरकार हम छत्तीसगढ़ में दोबारा आन नइ दन। हमन ला 500 रुपये पेंशन देत हे। मैं पूछना चाहत हूँ ओ विष्णुदेव साय ला आप मन के माध्यम से कि का विष्णुदेव साय 500 महीना में अपन डौकी लइका ला पोस सकत हे का ओ ह? जबकि छत्तीसगढ़ में खनिज के कमी नहीं है, है ना? वही खनिज अउ हमन के पैसा के जो टैक्स ले लेके वही विष्णुदेव सरकार अपन वेतन ला 1 लाख रुपया वेतन झोंकत हे महीना मा, त ओकर डौकी लइका बेटी मन सब पढ़ाई लिखाई अउ खाना पीना सब ला खाथे हमरे पैसा मा। अउ हम दिव्यांग मन ला वही विष्णुदेव सरकार ह हमरे पैसा लेके अउ हमरे ऊपर पुलिस द्वारा जुल्म करवात हवय, जो कहीं ना कहीं एक बड़े शर्म की बात है पुलिस प्रशासन के लिए भी और बीजेपी सरकार के लिए भी। मोदी जी कहते हैं कि डबल इंजन का सरकार है और दिव्यांगों के ऊपर जोर नहीं लगेगा, हम उनके लिए बढ़िया बढ़िया सुविधा दे रहे हैं, रैंप बना रहे हैं, जितना अच्छा सुविधा दे सके उतना अच्छा कह के बताथे। लेकिन आज वही डबल इंजन के सरकार ह ना तो महिला देखत हे, ना तो पुरुष देखत हे, पुलिस बल ऐसे गुंडा ढिले हवय, जैसे हमन पिक्चर में देखथन ना, निर्दयी टाइप के, उसने प्रकार से आज हमर ऊपर पुलिस प्रशासन और विष्णुदेव साय ह हमर ऊपर आक्रमण करवात हे गुंडा ढील के। भट्टे भी जो 67 ठन नया दारू के दुकान खुलही, ओला बंद करावय। अब ओला बंद करा दिही, तब विष्णुदेव सरकार रायपुर में आके भीख मांगही पचपेड़ी नाका में। काबर वो दारू के दुकान में सब मंत्री मन के, लक्ष्मी राजवाड़े जो समाज कल्याण मंत्री है, ओपी चौधरी जो वित्त मंत्री है, विष्णुदेव साय जो मुख्यमंत्री है, और अरुण साव और एक और विजय शर्मा जो मुख्यमंत्री है, ए मन के जेब ह वही में भरही, ए मन के घर ह वही में चलही दारू में। एकरे नाले के मन पूरा दिव्यांग मन ऊपर लाठी चार्ज करत हे, मारत हे, पीटत हे और बहुत ही निर्दयी तरीका से हमन ऊपर जुल्म करत हवय। इस सरकार के हम सब दिव्यांग साथी मन कड़ी शब्द से निंदा करत हन और ऐसे सरकार ला चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। और छत्तीसगढ़ में दोबारा इस सरकार ला नहीं आन दन। और एक चीज अउ, जो भी प्रत्याशी आगामी चुनाव में आही, ओकर मुंह पर बोलबो कि तुमन ला हमन वोट दे के अपन पेट में लाठी नी मरवावन। काबर बीजेपी के सरकार ह भरोसा करके ओला बैठारेन, त आज सब दिव्यांग के पेट में लात मारत हवय। ऐसे सरकार की कड़ी से कड़ी निंदा करथन हमन। धन्यवाद।